No, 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 no. ओम जय बाल भैया, ओम जय बाल भैया, आज तोर जन्म दिवस, जय ओम बाल भैया, ओम जय बाल भैया। ओम जय बाल भैया। बस ओ भाई, दुनिया हा देवी देवता के पूजा करथे, भगवान के पूजा करथे, त तेहा मार चुन्ही के वह बाल के पूजा करत हस। अच्छा, ते मोला ये बता भाई, ते कतना पढ़े हस? मोला कहेस? हाँ। मैं हा एमए करे हंव। त एमए करे तो तोला पता नहीं है, आज हमर बाल दिवस है, तेकर सेती हम बाल के पूजा करत हन, तोला अतका मालूम नहीं है? मैं सैलून वाला तांव, अरे दाढ़ी के बनैया। मैं सैलून वाला तांव, अरे दाढ़ी के बनैया। अरे आवा मौसा, आवा काका, आवा बड़े भैया। मैं सैलून वाला तांव, अरे दाढ़ी के बनैया। मैं सैलून वाला तांव, अरे दाढ़ी के बनैया। मैं बालाघाट का टूरा, मैं ह दुर्ग की टूरी वो। अच्छा बेटा, भारी बिजी हस ते हा। आज सैलून के काम चलत हे। मोर गाना सुने तो नहीं, मैं बालाघाट के टूरा ते दुर्ग के टूरी वाले ला बेटा। अरे तहीं है ना? हाँ, हाँ, हाँ। अरे। अच्छा ये बता, ते काला काला काटथस? मोला पूछेस? हाँ? मैं हा मेछा ल काटथों। अच्छा। दाढ़ी ल काटथों। अच्छा। अउ चुंदी तक काटथों। अरे, मोर तो चुंदी बड़े बड़े हे यार। हाँ, वो काट देबे जी। हाँ। देख ना, भारी बड़े बड़े हो गए हे। मोला संतोष भैया कहे कटवा के आबे दरी इसी की के। ये साले भैया पगला कस लगत हे। 10 रुपया दूहूं अउ मोर सबो चीज ला बनवा के जाहूं, तबे मोर काम बनही। ये 10 रुपया धर अउ मोर सबो ला काट। सुन ना दाऊ जी। हाँ। दाढ़ी काटथों चे, मेछा काटथों चे, चुंदी काटथों चे। हाँ। अउ कहूँ पैसा कम पड़थे ना, त गला घलो काटथों।